मन्दाक्रान्ताम्बुधिरसनगैर्मोभनौतौ गयुग्मम् कश्चित् कान्ताविरह गुरुणा स्वाधिकारात् प्रमत्तः शापेनास्तङ्गमितमहिमा वर्षभोग्येण भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनयास्नानपुण्योदकेषु स्निग्धक्षायातरुषु वसतिं रामगिर्याश्रमेषु शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं आविर्भूता गगनतल में हो रही है निराशा आशाओं में प्रकट दुख की मूर्तियां हो रही हैं ऐसा जी में व्रज दुख दशा देख के था समाता भूछिद्रों से विपुल करुणा धार है फूटती सी। द्रुत विलंबित माहन भौ भरौ नव पलाश पलाश वनम पुरः स्फुट पराग परागत पंकजम मृदुलतांत लतांत मलोकयत ससुरभिं सुरभिं सुमनोभरै विपदि धैर्यमथाभ्युदये क्षमा सदसि वाक्पटुतायुधि विक्रम यशसि चाभिरुचिर्व्यसनं श्रुतौ प्रकृतिसिद्धमिदं हि महात्मनां दिवस का अवसान समीप था गगन था कुछ लोहित हो चला तरुशिखा पर थी अब राजती कमलनी कुल वल्लभ की प्रभा निकल के निज सुंदर सद्म से जब लगे ब्रज में हरि घूमने तब लगी करने अनुरंजिता स्वपथ को पद पंकज लालिमा नवनिकेतन कांत हरितिमा जनयिता मुरली मधुसिक्त का रसता लसतावन मध्य था भरित भावुकता तरु वेणु का बहु प्रलुब्ध बना पशु वृंद को विपिन के तृण खादक जंतु को तृण समा कर नीलम नीलिमा मसृण थी तृण राज विराजति तरु अनेक उपस्कर सज्जिता अति मनोरम काय कंट का विपिन को करती छवि धाम थी कुसुमिता फलिता बहु झाड़िया ननमययुतेयं मालिनी भोगी लोकै मनसि वचसि काये पुण्यपीयूष पूर्णा त्रिभुवनमुपकार श्रेणिभिः प्रीणयन्तः परगुण परमाणोन् पर्वती कृत्य नित्यम् निज हृदि विकसन्तः सन्ति सन्तः कियन्तः सरसिजमनुविद्धं शैवलेनापि रम्यम् मलिनमपि हिमांशोर्लक्ष्म्यलक्ष्मीं तनोति इयमधिकमनोज्ञावल्कलेनापि तन्वी
किमि वहि मधुराणामण्डनं नाकृतीनां वयमिह परितुष्टावल्कलैस्त्वं दुकूलैः सम इह परितोषो निर्विशेषो विशेषः स तु भवति दरिद्रो यस्य तृष्णा विशाला मनसि तु परितुष्टे कोऽर्थवान् को दरिद्रः कलितकिरणमाला बिम्बसौन्दर्यशाली सुगगनतलशोभी सूर्यकाया शशिका जब रवितनयाले केली में लग्न होती छविमय करती थी दर्शकों के दृगों को वर वदन विलोके फुल अम्भोज ऐसा करतल गत होता व्योम का चंद्रमा था मृदुरव जिसका है रक्त सूखी नसों का वह मधुमय कारी मानसों का कहाँ है। शालिन्युक्तां कौतगो गोब्धिलोकै एको देवः केशवो वा शिवो वा एकं मित्रं भूपतिर्वा यतिर्वा एका वासः पत्तने वा वने वा एका भार्या सुन्दरी वा दरी वा कः कं शक्तो रक्षितुं मृत्युलोके रज्जुच्छेदे के घटं धारयन्ति एवं लोके स्तुल्यधर्मावनानां काले काले छिद्यते रुह्यते च। स्यादिन्द्रवज्रायदितौ जगौगः स्यादिन्द्रवज्रायदितौ जगौगः अर्थो हि कन्या परकीय एव तामद्य सम्प्रेष्य परिग्रहीतुः जातो ममायं विशदः प्रकामम् प्रत्यर्पितान्यासैवान्तरात्मा होता उन्हें केवल धर्म प्यारा सत्कर्म ही जीवन का सहारा। उपेन्द्र वज्राजत जास्ततो गौ उपेन्द्र वज्राजत जास्ततो गौ उपेत्य नागेन्द्र तुरंगतीर्णे तमारुणिं दारुण कर्म दक्षम् विकीर्णवानोग्रतरंग भंगे महार्णवाभे युधि नाशयामि अलं महीपालतवश्रमेण प्रयुक्तमप्यश्रमितो वृथा स्यात् न पादपोन्मूलनशक्तिरह्नः शिलोच्चये मूर्च्छति मारुतस्य त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव बिना विचारे जब काम होगा कभी न अच्छा परिणाम होगा। अनन्तरोदीरित
लक्ष्म भाजौ पादौ यदीयावुपजातयस्ता इत्थं किलान्यास्वपि मिश्रितासु वदन्ति जातिष्विदमेव नाम स्वप्नोऽनुमायानुमतिभ्रमोऽनु क्लिष्टं नु तावत् फलमेव पुण्यम् असन्निवृत्त्यैतदतीतमेव मनोरथानामतटप्रपातः साहित्यसङ्गीतकलाविहीनः साक्षात् पशुः पुच्छविषाणहीनः तृणन्नखादन्नपि जीवमानः तद्भागधेयं परमं पशूनाम् अस्त्युत्तरस्यां दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराज पूर्वापरौतोयनिरीवगाय स्थितः पृथिव्या इव मानदण्डः। जतौ तु वंशस्थमुदीरितं जरौ श्रियः कुरूणामधिपस्य पालनी प्रजासु वृत्तिं यमयुङ्क्त वेदितुं सवर्णलिङ्गी विदितः समाययौ युधिष्ठिरं द्वैतवने वनेचरः न तस्य कार्यं करणं च विद्यते न तत्समश्चाभ्यधिकश्च दृश्यते परास्य शक्तिर्विविधैव श्रूयते स्वभावकी ज्ञानबलक्रिया च सुकूलवाली कलिकालिमापः विचित्र चित्रलीलामयवीचिसङ्कुला विराजमाना वन एक ओरथी कलामयी केलिवती कलिन्दजा विलोकनीया नभनीलिमा समा नवाम्बुदौ की कलकालिमोपमा नवीनतीसी कुसुमोपमेयथी कलिन्दजा की कमनीय श्यामता। भुजङ्गप्रयातं चतुर्भिर्यकारैः प्रयातं चतुर्भिर्यकारे प्रभोदेश रक्षाबलं मे प्रयच्छ नमस्तेस्तु देवेश बुद्धिं च यच्छ सुतास्ते वयं शूरवीरा भवाम गुरुन्मातरं चापि तातं नमाम नमामीशमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मदेवस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेह मनोबुद्ध्यहङ्कारचित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वेन च घ्राणनेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायुः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञो न वै पञ्च वायुः न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोश न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायुः चिदानन्दरूपः शिवोऽहं शिवोऽहं न मे रागद्वेषौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभाव न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षो चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थो न वेदो न यज्ञ
अहम भोजनम नैव भोज्यम न भोक्ता चिदानंद रूप शिवोहम शिवोहम। न मृत्युर् न शंका न मे जाति भेद पिता नैव मे नैव माता न जन्म न बंधुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्य चिदानंदरूपः शिवोहम शिवोहम। अहम् निर्विकल्पो निराकार रूपो विभुत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां न चासंगतं नैव मुक्तिर्न बन्ध चिदानंदरूपः शिवोहम शिवोहम। बसीरंजबुर्दं दरिंसालसीयजं जिन्दकरदं दिदिन्पारसी नमीरं अजोन्पस्केमंजिन्दयं चतुख्मे सुखनरापराकन्दयं हरोन्कस्केदारद्धशुराईवदीन् पसस्मर्गबर्मन्कुनदाफरीन्। जहाने बिरादर न मानत बेकस दिलंदर जाना फरी बंदोबस। मकुंत किए बर मुल्क दुनिया ओपुष्ट के बिस्यार कश्चुन तो परवर दो पुष्ट। चु आहंग रफ्तन कुनद जाने पाक चे बर तख्त मुर्दन चे बर रूए खाक। वद तोटकमम्बुदिशैः प्रथितं जय राम सदा सुखधाम रहे रघुनायक सायक चाप धरे। अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। विदिताखिल शास्त्र सुधा जलधे महितोपनिषत् कथितार्थ निधे हृदये कलये विमलं चरणं भव शंकर देशिक मे शरणं। करुणा वरुणालय पालय मां भव सागर दुख विदून हृदं। रचयाखिल दर्शन तत्त्वविदं भव शंकर देशिक मे शरणं। भवता जनता सुहिता भविता निज बोध विचारन चारुमते। कलेश्वर जीव विवेक विदं भव शंकर देशिक मे शरणं। उक्ता वसंत तिलका तब जा जगौ गह। उक्ता वसंत तिलका तब जा जगौ गह। उद्योगिनं पुरुष सिंह मुपैति लक्ष्मी। दैवं हि दैवमिति का पुरुषा वदन्ति। दैवं निहत्य कुरु पौरुषमात्मशक्ति। यत्ने कृते यदि न सिद्ध्यति कोत्र दोषः। निन्दन्तु नीति निपुणा यदि वास्तुवन्तु। लक्ष्मीः समाविशतु गच्छतु वा यथेष्टम्। अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा। न्यायात् पथः प्रविचलन्ति पदं न धीरा। पूर्वं त्वयाप्यभिमतं गतमेव मासेश्लाघ्यं गमिष्यसि पुनर्विजयेन भर्तुः। कालक्रमेण जगतः परिवर्तमाना चक्रारपङ्क्तिरिव गच्छति भाग्यपङ्क्तिः। शोभानिकेत अति उज्ज्वल कांतिशाली। थ
वारि बिंदु जिसका नव मौक्ति कौसा। स्वच्छोदका विपुल मंजुल वीचिशाला, थी मंद मंद बहती सरिताति भव्या। ज्यों ज्यों हुई अधिकता कलवादिता की, ज्यों ज्यों रही सरसता अभिवृद्धि पाती। त्यों त्यों कला विवशता सुविमुग्धता की, होती गई समुदिता उर्मे सबों की। आमंद मंद मन मोहन मंडली में, बातें बड़ी सरस थे सबको सुनाते। हो भाव मत स्वर में मृदुता मिला के, या थे महा मधुमयी मुरली बजाते। रसै रुद्रैश्चिन्ना यमनसभलागः शिखरणि, अनाघ्रातं पुष्पं किसलयमलूनं कररुहै, रणाविद्धं रत्नं मधुनवमनास्वादितरसम्। अखण्डं पुण्यानां फलमिव च तद्रूपमनघं, न जाने भोक्तारं कमिह समुपस्थास्यति विधिः। यदा किञ्चिज्योऽहं द्विप इव मदान्ध समभवं, तदा सर्वज्ञोऽस्मीत्यभवदवलिप्तं मम मनः। यदा किञ्चित् किञ्चित् बुधजनसकाशादधिगतं, तदा मूर्खोऽस्मीति ज्वर इव मदो मे व्यपगतः। सूर्याश्वैर्यदिमहसजौ सततगः शार्दूलविक्रीडितम्। रे रे चातक सावधान मनसा मित्रक्षणं श्रूयताम्। अम्भोदा बहवो वसन्ति गगने सर्वे तु नैतादृशाः। केचिद्वृष्टिभिरार्दयन्ति वसुधां गर्जन्ति केचिद्वृथा। यं यं पश्यसि तस्य तस्य पुरतो मा ब्रूहि दीनं वचः। या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। काले कुत्सितकीटिका कुसुम में कोई नहीं कामथा। कांटे से कमनीय कंजकृति में क्या है न कोई कमी। पोरों में अब ईख की विपुलता है ग्रंथियों की भली। हा दुर्दैव प्रगल्भते अपटुता, तूने कहा कि नहीं। नाना भाव विभाव हाव कुशला आमोद आपूरिता। लीला लोल कटाक्ष पात निपुणा, भ्रूभंगिमा पंडिता। वादित्रादि समोद वादन परा आभूषणा भूषिता। राधा थी सुमुखी विशाल नयना आनंद आंदोलिता।
ब्रह्मैर्याणां त्रयेण त्रिमुनियतियुतः सद्धरा कीर्तितेयं या सृष्टिः स्रष्टुराध्यावति विधिहुतं या हविर्या च होत्री यद्वै कालं विधत्तः श्रुतिविषयगुणाया स्थिता व्याप्य विश्वम् यामाहुः सर्वबीजप्रकृतिरिति यया प्राणिनः प्राणवन्तः प्रत्यक्षाभिप्रपन्नस्तनुभिरवतो वस्ताभिरष्टाभिरीशः ग्रीवाभङ्गाभिरामं मुहुरनुपततिस्यन्दने बद्धदृष्टिः पश्चार्धेन प्रविष्टः शरपतनभयात् भूयसा पूर्वकायम् दर्भैरर्धावलीढै श्रमविवृतमुखभ्रंशिभिर्कीर्णवर्मा पश्योद्दग्रप्लुतत्वात् वियति बहुतरं स्तोकमुर्व्यां प्रयाति नरा विहरथोद्धतालगौ एवमाश्रमविरुद्धवृत्तिना संयमः किमति जन्म तस्त्वया सत्त्वसंशयसुखोऽपि दूषते कृष्णसर्पशिशुनेव चन्दनः आविवाहसमयाद्गृहे वने शैशवे तदनुयौवने पुनः स्वापहेतुरनुपाश्रितोऽन्यथा रामबाहुरुपधानमेष ते राधिका दधि विलोडनस्थिता कृष्णवेणुनिनदैः रथोद्धता यामुनं तटनिकुञ्जमञ्जसा सा जगामसलिलाहृतच्छलात् प्रमाणिका जरौ लघौ प्रमाणिका जरौ लघौ लघुर्गुरुर्लघुर्गुरुर्लघुर्गुरुर्लघुर्गुरु नमामि भक्तवत्सलं कृपालुशील कोमलं भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदं विनिश्चितं वदामि ते न अन्यथा वचांसि मे हरिं नरा भजन्ति येति दुस्तरं तरन्ति ते हिमाद्रितुङ्गशृङ्गसे प्रबुद्ध शुद्ध भारती स्वयं प्रभा समुज्ज्वला स्वतन्त्रता पुकारति अमर्तवीरपुत्रो दृढ प्रतिज्ञ सोचलो प्रशस्त पुण्य पंत है बढ़े चलो बढ़े चलो असंख्य कीर्ति रश्मिया विकीर्ण दिव्य दाहसी सपूत मातृभूमि के रुको न शूर साहसी अराति सैन्य सिंधु में सुवाडवाग्नि से जलो प्रवीर हो जई बनो बढ़े चलो बढ़े चलो न छाँव है न ठौर है न पेड़ है न बौर है न हास है न नीर है बयार भी अधीर है चली नहीं उसांस है भला कहाँ विकास है नदी लुटी पिटी घटी कहाँ कहाँ नहीं बटी तरंग गंग अंग की रही नहीं भुजंग सी मिटी नदी वसुंधरा इन्हें कभी नहीं तरा दया नहीं तजे कभी न ज्ञान है न मर्म है सुधा भरे उसे तरे हरी भरी धरा करे नमो नमः नमो नमः नमो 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 नमः सुराष्ट्रनायकोत्तमं नमो नमः नमो नमः सुवीरधीर भारतं सुकर्म धर्मकारकं स्वभारतस्य रक्षकं ददाम्यहं नमो नमः विचित्रकर्मकारकं सुचित्रचित्रधारकं सुमित्रराष्ट्रवर्धकं ददाम्यहं नमो नमः सदा सुमार्गगामिनं सुमार्गसङ्गवर्तकं नमस्करोमि त्वां सदा वदाम्यहं नमो नमः समर्थकर्मरक्षकं समर्थधर्मरक्षकं समर्थकार्यपुत्रकं वदाम्यहं नमो नमः सुराज धर्म पालकं च क्लिष्ट मार्ग चालकं सुदिव्य दृष्टि दर्शकं वदाम्यहं नमो नमः सुसंस्कृतस्य पाठकं सुसंस्कृतस्य वादकं सुसंस्कृतस्य वर्धकं वदाम्यहं नमो नमः समूल मंत्र गायकं सुबोध ज्ञान बोधकं शुभं सदैव चिंतकं वदाम्यहं नमो नमः समस्त ज्ञान दायिकां वलक्ष पुष्प धारिकां सुमंगल प्रदायिकां वदाम्यहं नमो नमः अखंड मूर्त मूर्तिकं विभिन्न रूप रूपकं चित प्रहर्ष मूलकं वदाम्यहं नमो नमः गायने नमो नमः विभाषणे नमो नमः प्रबुद्ध शुद्ध भारतिं नमो नमः गुरुः कृते नमो नमः प्रभो कृते नमो नमः नमो नमः वदाम्यहं नमो नमः शिवं मया नमो नमः कृतं त्वया नमो नमः नमो नमः नमो नमः नमो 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 नमः लघुर्गुरुर्लघुर्गुरुर्लघुर्गुरुर्लघुर्गुरुः
जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पावित स्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजंग तुंग मालिकां डमड्ड मड्ड मड्ड मन्निनाद वड्ड मरवयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम् अहं स्वतंत्रता भणामि मद्वचो निशम्यतां निधाय मानसे च तद् यथोचितं विधीयताम् महामहीधरोल्लसल्ललाम भालमण्डितं द्विषत्करोटिकोटिकोटिखण्डनैकपण्डितं द्विखण्डमस्ति किन्तु भक्तभावनास्वखण्डितं प्रियं नवीन भारतं न वह फलैः विवर्धतां न दद्भुषुण्डिका सहस्र धाय धाय निःसरध्वनिप्रचण्डताण्डवैर्विखण्डितारिसाहसा दिगन्तचुम्बिगौरवास्ति यस्य वीरवाहिनी पुनस्तदद्य भारतं जगज्जयाय जायताम् श्लोके षष्ठं गुरोर्जेयं सर्वत्र लघुपञ्चमं द्विचतुष्पादयो ह्रस्वं सप्तमं दीर्घमन्ययो क्व सूर्यप्रभवो वंश क्व चाल्पविषयामतिः तितिर्षुर्दुस्तरं मोहात् उडुपेनास्मि सागरम् य इमे रोदसी युभे अहमिन्द्रमतुष्टवं विश्वामित्रस्य रक्षति ब्रह्मिदं भारतं जनम् मोमो गो गो विद्युन्माला छाया देया संतप्ताय देयं चान्नं क्षुतक्षामाय द्रव्यं देयं सत्पात्राय देया विद्या सच्छिष्याय ठारः पर्णे पर्णे सिक्तः गुञ्जारावो नीडे नीडे माङ्गल्यं संस्फीतं दिक्षुः कौसल्येयोत्तिष्ठो तिष्ठः ठालिन्याबद्धा सौवर्णी रत्नाढ्या माला कण्ठस्ता मुक्ता केयूरेलं वेते सेयं मूर्तिर्मच्चित्ते स्यात् दोधकवृत्तमिदं भवभाद्गौ धर्ममतं विकलं सबलं वा धर्ममतं समये यदि पार्थ स्वं स्वयमेव सृजामि तदानीं सत् परिपालन कर्म विधातुम् स्वागते तिरन भाद्गुरु युग्मं सर्वलोक सुखदा स्वपि वर्षा स्वागता सुन सुखी रिपुवर्ग विंध्यवर्म नृपते तव खड्ग भ्रांति भाजम चिरामभिवीक्ष्य यकारैस्त्रियुक्तं लघौ श्रीयुतं यकारैस्त्रियुक्तं लघौ श्रीयुतं नुमो बुद्धिजीवात्मनोरीश्वरं विचारप्रचारस्य दूरातिगं प्रतिष्ठेश्वरं सद्यशस्वामिनं सदैवोपजीव्यं सुमार्गैर्नियं विना मे खुदावन्द जानो खिरद् कजीन बर तरंदीश बर नक जरद खुदावंद नामो खुदावंद जाय खुदावंद रोजी दहरनुमाय नमामो वयम देश भक्तान भृशम सदा सर्वदा चिन्मयम भारतम सशूरै सवीरै सधीरै धृतम गणैशासितम सुदृढ़ भारतम विचारैः सुचारैः स्वच्छन्दं प्रियं सशुद्धोज्ज्वलं पावनं भारतं सुरक्षारतारक्षकैरक्षितं नमं सैनिकेभ्यः नमं भारतं नमं राष्ट्रदण्डं नमं सुध्वजं नमं देशभक्तान् नमं भारतं समूहैः सयूथैर्नमं मातरम् ससङ्गैर्वदामो जयं भारतम् वि
समय सस जा गुरु समय सब रालो त गुरु रवि योगिनी सहसा विदधीतन क्रिया मविवेक परमा पदां पदम वृणुते हि विमृश्यकारिणं गुणलुब्धा स्वयमेव संपदः यदवोचत वीक्षमाणैनी परितः स्नेहमयेन चक्षुषा अपि वागधिपस्य दुर्वचं वचनं तद्विदधीतविस्मयम् क्व वयं क्व परोक्षमन्मथो मृगशा वै सममेधितो जनः परिहासविजल्पितं सखे परमार्थेन न गृह्यतां वचः विश्व विकास करे स्व कर निज भक्त जना केल दुख विदारी हेतु रसौ सविता जगतो नल निवन शोक विमोचन कारी योज्वल दुज्वल चंड मरीचि धरोखिल लोक तमस्तिहारी भारत राष्ट्र मोदंचित मध्य करोतु सकोपि खमंडल चारी प्रतिवासर मर्चय तोपि शिव विषयेषु रुचिर्न गता न गता शुचिरामचरित्र कथां पीव तस्तव तुच्छमतिर्न गता न गता सततं जपसीश्वर नाम शतं हृदयात् युवतिर्न गता न गता अपि सर्वं गतं सुरवाचि परं तव हावीरतिर्न गता न गता सीख पगान जगतन मे प्रभु जाने को आहि सैके ही ग्रामा धोती फटी सी लटी दुपटी अरुपाओ उपान की नहीं सामा द्वार खड़ो द्विज दुर्बल एक रहियो चकी सो वसुधा अभिरामा पूछत दीन दयाल को धाम बतावत अपन नाम सुदामा याल कुटिय रुकामरिया पर राजती हूँ पुर को ती डारो आठ हूँ सिद्ध नवौ निधि को सुख नंद की धेनु चराए बिसारो रस खान कबोइन अखियन सो ब्रज के बन बाग तड़ाग निहारो कोटि कहूँ कल धोत के धाम करील के कुंजन ऊपर वारो कोन वेत्ति लोके इतिहास सिद्ध तथ्यमिदं पूर्वं भारतेन सर्वलोक शिक्षकाय तं संप्रति च मन्ये नव यांत्रिकी विकासमेत्य विश्रुत विकासशील राष्ट्र मुकुटाय तं लोके शांति पद्धति म पूर्वम अवतार्य तेन हिंसाहीन राज्य व्याप्ति मार्गदर्शकाय तं हिंदु आंग्ल पारसी द्रविड यवनादि युक्त भारतेन भूमो विश्व मानव गृहाय तं कौन नहीं जानता है सर्वविद तथ्य यह आदि गुरु भारत ही विश्व गुरु भारत है युग यांत्रिकी से आज भारत विभूषित है विश्रुत विकासशील राष्ट्र यह भारत है विश्व शांति सूत्र से यह राष्ट्र परिभाषित है हिंसा शून्य मार्ग का प्रणेता यह भारत है हिंदू आंग्ल पारसी द्रविड यवनादि युक्त नैक धर्म एक संस्कृति स्वरूप भारत है नाव अरि लाव नहीं उत्तरक दाव नहीं एक बुद्धि आव नहीं सागर अपार में वीर अरि छोट नहीं संग एक गोट नहीं लंका लघु कोट नहीं विदित संसार में
भारत के भारती के चारण है भाट, हम नित गीत गागा कर आरती उतारेंगे। श्वास आस तन मन जान भी निसार कर, माटी शीश धर कर जन्म जन्म वारेंगे। सुंदर है स्वर्ग से भी पावन है भावन है, शत्रुओं को घेर घाट मौत के उतारेंगे। कंकर भी शंकर है दिक नभ अंबर है, सागर सलील पग नित्य ही पखारे। हरि गीतिका हरि गीतिका हरि गीतिका हरि गीतिका, मम मातृभूमि भारतम धन धान्य पूर्णम स्यात् सदा। नग्नो न क्षुधितो कोऽपि स्याद्दिहि वर्धतां सुख सन्तति। स्युरज्ञानिनो गुणशालिनो ह्युपकार निरता मानव, अपकार करता कोऽपि न स्यात् दुष्टवृत्तिर्दानव। कहते हुए यूं उत्तरा के नेत्र जल से भर गए, हिम के कणों से पूर्ण मानो हो गए पंकज नय। चिक्कर ही दिग्गज डोल मही गिरि लोल पावक खर भरे, मन हर्ष सब गंधर्व सुर मुनि नाग किन्नर दुख टर। कट कट ही मर कट विकट भट बहु कोटि कोटिन धावहि, जय राम प्रबल प्रताप कौशल नाथ गुण गन गावहि। हे दयामय दीन बंधो प्रार्थना में श्रूयताम, यच्च दुरितं दीन बंधो पूर्णतो व्यपनीयताम्। चञ्चलानि मम चन्द्रियाणि मानसं मे पूर्यताम्। शरणयाचेऽहं सदा हि सेवकोऽस्म्यनुगृह्यताम्। हे प्रभुवानन्ददाता ज्ञानं को दीजिये, शीघ्रसारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिये। लीजिए हमको शरण में हम सदाचारी बने, ब्रह्मचारी धर्म रक्षक वीर व्रतधारी बने। मातृभूषी मातृभू है अन्य से तुलना नहीं। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपी सतिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय राम सदा सुख धाम हरे, रघुनायक सायक चाप धरे। भवतारण दारण सिंह प्रभो गुण सागर नागर नाथ विभो। बंदो गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुबास सरस अनुरागा। अमीय मुरिय मैं चूरन चारु, समन सकल भव रुज परिवारु। सुमति कुमति सबके उर रही, नाथ पुराण निगम अस कही। जहाँ सुमति तह संपति नाना, जहाँ कुमति तह विपति निधाना। जो जनहित पर प्राण निछावर है कर पाता, जिसका तन है किसी लोकहित में लग जाता। यही सयानो काम राम को सुमिरन की जय, पर स्वार्थ के काद शीश आगे धर दी जय। महद्धनं यदि ते भवेत् दीनेभ्यस्तद्देहि, विदेहि कर्म सदा शुभं शुभं फलं त्वं प्रेहि। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुल सुधारि, बरनौ रघुवर विमल जसौ जो दायक फल चारि। सुधा स्यान्दि रचनामि शैर्विद्वज्जन हृदगामि, भारति ते चरण द्वयं सादरमहं नमामि। प्रोद्यत्पीन नख प्रभा पीत जाड्यमति चारु, वंदे वागधि देवता पद पदमं कविकारु। आई अपने भ्रात को कभू न दीजिए त्रास, पलक दूरी नहीं कीजिए सदा राखिए पास। सदा राखिए पास त्रास कभू नहीं दीजिए,
त्रासदी ओलंकेश ताहि की गति सुन ली जाए। कह गिरिधर कवि राय राम सो मिल गौ जाई, पाय विभीषण राज लंकापति बाज्यों साई। रत्नाकर सबके लिए होता एक समान, बुद्धिमान मोती चुने सीप चुने नादान। अरे सीप चुने नादान अज्ञ मोती पे मरता, जिसकी जैसी चाह इकट्ठा वैसा करता। ठकुरेला कविराय सभी खुश इच्छित पाकर, है मनुष्य के भेद एक सा है रत्नाकर। दौलत पाए न कीजिए सपने में अभिमान, चंचल जल दिन चारी को ठाउ न रहत निदान। अर ठाउ न रहत निदान जियत जग में जस ली जय, मीठे वचन सुनाए विनय सब ही की जय। कह गिरधर कवि राय अरे यह सब घर दौलत, पाहुन निसी दिन चारी रहत सब ही के दौलत।